आए, इब उठी तू सूती? हाँ माँ, आज मेरी आँख कोनी खुली। के बात है? के करै थी रात नै? माँ, 10:30-11 बजे तक तो काम निमटा था, फिर चाची बिमला का ब्लाउज पड़ा था मेरे धोरै, फिर वो सीम के जब सोई थी, 1 बज गया था रात नै। रहण दे टेलरनी, कत्ता मत कमाऊ होगी तू, रात नै ब्लाउज तैयार कर कर के देगी लोगां नै। माँ, थम मैं तो कह के कह दो हो कि ठीक सै, मेरी बहू सीम देगी, फिर मेरे ही जी नै काम निरे हो जाए हैं और मन्नै ही धमकाओ फिर। तो रोण नै क्या तो हो रही सै, हैं? मर रहा हमारे घर में कोई? मैं नू कह थी माँ, घणी वार हो रही है, मैं रोटी टुक्का का करूंगी, आज मेरा काम में हाथ बटवा देते। हाँ, तेरा हड्ड पाट रहा है, मैं काम करूंगी तेरा आगा का। बतेरा धंधा फूक्या मन्नै तो तेरी उम्र में। वो डांगर ते छाए मरै सैं, जा के उन्नै पाणी प्याया, जा, आके पाथ लिए टीकड़े ते, देख लिए तेरे तले उतार मन्नै। माँ, घणा ही काम मेरी एकली पे बणै कोन्या। तो रोण नै क्यों हो रही सै? दिन के काम में दोपहर हो जाए है, दोपहर के ना सांझ, सांझ के ना रात। फिर करया कर उठ के बखत तै, 12-12 बजे तो उठै सै तू, घाम लाग ले जब। या बात कोन्या माँ, एकली के जी नै काम कितने हो जा, नू देख्या करो। अरे प्रवचन ना दे, कामे करण खातर ल्या रखी है, शीशा में जड़वा के तेरी आरती करण खातर ना ल्या रखी। वा बात कोनी कह रही मैं। तो क्या कहना चाहवै तू? माँ, मैं तो किमे ना कहना चाहती, मर पच के आपे ही कर लूंगी। फिर कर ले ना, के एहसान दिखावै है? या शक्ल तो ढंग की कोनी, काम तो ढंग के कर लिया करे। फूड़ तू। के सारे हो ले भीतर नै। बड़ा दूंगी पकड़ के लटूरी ना तेरी। क्या हो गया? क्यों लेट रही है? किमे ना, बस नू ही सोचती सोचती लेट गई। नू तो नू कही जा, मन्नै मिनट का ही टेम कोनी, अर तेरे तो सोचण का, लेटण का टेम है। कित स्याणा गड़ी हूँ, टेम देख, शाम के 4 बज रहे हैं और इब 2 मिनट लेट ही, उसमें के जी हो गया? अरे लेट तो जा, सानी गेरी भैंस्यां नै? हाँ, 3 बजे गेर के आई हूँ। 3 बजे? हाँ। दोपहर में कौन गेरया करे? सीळा ही गेरै 4 एक बजे भी। जब बैठ जाऊं दोपहर में तो मेरे पे काम कोनी बणै। तम और थारी माँ के तो समझ में आवै कोनी या बात। के कसूर के है मेरा? अक रूप की और कर्म की खा सके है। कसूर तेरा यो है, इस घर में आ गई, और के कसूर होगा? म्हारी छाती चढ़न लाग रही तू। एक रंग की तो काली हूँ, बाकी मेरे में कमी बताओ के है, के गुण कोन्या, सारा घर का काम करन लाग रही मैं। अरे तेरे में गुण है के, वो बता दे हमने। तो मेरे तै नू बता दे देवता, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, मैं किस ढाल रहूं जो थारा माँ बेटा का पेटा भर जाए? काम तेरे पे नहीं होंदा। इसा कौन सा दूसरे का काम करी आऊं के घर न जाए के? अपना घर का करन लग रही, डांगरां का करन लग रही, और तो और माँ ने या दूसरी जिम्मेदारी दे दी, सिलाई और करूं मैं, रातां ने आंखां ने फोड़न लाग रही अपनी। दिखै जिसी टेलर सै तू, रोटी पाओ 12 बजे। मेरा तो थमने कद्दे काम दिखदा ना, ना मेरे आंसू दिखदे, ना मेरी चिंता दिखदी। सारा सारा दिन हो जाए, रोटी का टूक कोनी खाऊं मैं, कोई फर्क ही ना पड़े थारे। और किसने कहूं मैं जाके? ओ मेरी माँ, किसे ना कहवै, तू एक काम कर दे और खड़ी होकर चाय बना ले मेरी खातर। ड्यूटी पे तो आऊँ और पड़ी पाओगी यार 24 घंटे, किमी काम नहीं करे। तेरा कड़ता गया। माँ। हाँ। के करण लग रही है? अरे, ये चादर पड़ी थी, इसकी तह करके धरूँ हूँ। वो दूध काढ़ लिया तो कर दे ताता एक। के बात भाई, मैं ही हूँ इस घर में काम करण आली, वो बन्नो क्या खातर ल्या रखी है? वा कोनी माँ किसे कर्म की, वा हुंदी तो उससे तो कह देंदा, तेरे तै क्यों कहंदा? फिर मेरा बस का कोनी तो, अड़ा खाली पड़ी ने टिकट पाड़े जाओ इसने। उसती तो कहंदी है, कदे सूट सीमू हूँ, कदे यो सीमू हूँ, कदे कासण मांजू, कदे के बेरा के। वा किते नी फली फोड़ के देंदी किसे ने भी। मन्ने भी न्यूए बड़ोए रखा है, मैं भी यो करूँ थी, भी यो करूँ थी। 12-12 बजे तो उठ सको, उठण का टाइम है बहू बेटियां का यू? ठीक सै माँ, तू ही ल्याई थी पसंद करके ना, मेरे ती तो देखण भी कोन दी, बोली मेरी पसंद की ल्याऊंगी। अरे भाई, मन्ने तो न्यूए सोची थी, अगले के एक बेटी है, मैं चोखा धन देवेगा और अपने घर में बहू आ जाएगी। मन्ने के बेरा था वो सुक्की ताड़ देगा, उल्टा तो वो ने म्हारे गला में घाल दिया इसका तो। ठीक सै माँ, इब जिसी आगी भुगत उसने, कर भी के सकां इब। ना भाई, कर के सकां हाँ, कुछ भी ना। वो काम हो रहा म्हारा गलत है, बोले गादड़ पड़ गया कुएं में, आज की रात आड़े सही, इब तो भुगतनी पड़ेगी, घर में आगी। ठीक सै, दूध ताता करके ल्या दिए, मैं जाऊँ इतने। इसा ए पहलवान तू लाग हमने तो, माँ ए करके देगी सबके में तन्ने भी, नपूता। कई दिन हो गए स्याणा, मन्ने देखते ने, थम उदास रहो हो, मेरे तै बोलते भी कोन्या। कम तै कम पहली की ढाल धमका ही लिया करो। उस बहाने मेरे तै बोल तो पड़ो हो, बता तो द्यो के बात सै। बात बताण की हो तो बताऊं। क्यों? मैं जीवन साथी हूँ थारी, अर्धांगनी हूँ, पूछण का भी हक सै और आपका बताण का। इस्से बात का तो दुख है दिव्या, कि तू मेरी जीवन साथी है और माँ बाप नै भी इस्से बात का दुख है। मतलब? मतलब के अपणी शादी नै 5 साल हो गए, ईब लग बाळक कोनी होया अपणे। देखो जी, इसमें मैं कर भी के सकूँ हूँ, या तो भगवान की इच्छा है, मेरा हाथ में थोड़ी ना है। तेरी सारी बात ठीक है, लेकिन माँ बाप की भी कुछ इच्छा हो है कि उनके पोता पोती हो हैं, उनकी नामना चाले। ये वे किस कुएं में जाके पड़े हैं? स्याणा, उनकी इच्छा के, इच्छा तो मेरी भी है। मैं भी माँ बणन का सुख देखणा चाहूँ हूँ, अपणी गोदी में लाल खिलाणा चाहूँ हूँ। कम से कम ये जो गली की मन्नै ताने मारे है, ताने तो ना मारेगी, पर करां के, कोई रास्ता तो ना नजर आ रहा। सारे उपाय करके देख लिए, डॉक्टर की तो दवाई हमने ले ली, दई देवता हमने पूज लिए, मेरे तो कुछ समझ में ना आ रही। जो थारे दिमाग में किम बात है तो तम बता दो, मैं तो कहोगे जिस ढाल कर लूंगी। बात तो घणी है स्याणी, पर सारी बात बताई ना जाया करै। बताओ ना, मैं सुणूंगी, और जब करण का होया मेरे लायक तो मैं करूंगी भी। माँ बाबू रिश्ता देखे मेरी खातर, अर छोरी आळां नै या अड़ा राखी है, जब तक या इस घर में रहूगी ना, म्हारी छोरी नै कोनी घालां। ये बता मैं के करूँ, मजबूर हूँ मैं बहुत। ना स्याणा, मजबूर होण आळी बात कोन्या। मन्नै तो न्यू लागे है, मन्नै तो मरणा ही पड़ेगा ही। तन्नै भी नहीं धक्के दे के काढ सकदा। मरण की बात मत करो, जै थम ही मर गए तो मेरा सै ही कौन इस दुनिया में थारे अलावा? और धर्मपत्नी का तो फर्ज होवे है अपणे पति परमेश्वर की हर खुशी, हर इच्छा पूरी करणा। जब मेरे जाण तै इस घर में खुशी आवे है तो मैं चली जाऊंगी। और हाथ जोड़ के आप तै या ही विनती है, अगर मेरे तै जाण अनजाण में कोई गलती होगी हो तो मन्नै माफ कर दियो, क्योंकि थारी खुशी में मेरी खुशी है। मैं भी चाहूँ माँ बाबू खुश रहवे, थारी वंश बेल चाले, नामना बढ़े, कोई मेरे वजह तै थारे ऊपर कीचड़ की छींट ना ठावे। आग ए कोन्या रह रही इसमें, के पीऊँ? और बालनी पड़ेगी। माँ। हाँ भाई। अड़ै बैठी, मैं सारा टोह्या। अरे, मन्नै न्यू सोच्या उकटी में आग होगी, मार ल्यूँ दो घूंट। सारे दिन या ना पिया कर, छाती में जामा बैठ जाएगा। अरे ठीक सै, मर जाएंगे, कटा रहण दे तावली। के हो गया? न्यू कहूँ था, इब तो वा काढ दी। फिर? के सोच्या है? सोच्या के है? दूसरा ब्याह करूंगी तेरा, बहू ल्याऊंगी जमा पटाखा सी। साल तो हो गया माँ बाट देखदियां नै। कोई बात ना बेटा, न्यू कहा करे, जितना टाइम लागे ना उतना ही बढ़िया बालक मिल्या करे। तो कोई देखी भी है कि नहीं? कर रख्या जिकरा मन्नै, तेरी चाची तै कही थी, वा न्यू बोली मैं देखूंगी बेबे। और उसने बताई भी है छोरी, ना गोत लागदे, सही है, अच्छी लंबी है, सै तो पतली गात में, पर ऊँ ठीक सै। नू तो ठीक होगी ना। फोटो दिखाई थी उसने, ठीक सै। कदे उससे वर्गी पाऊँ ना। अरे कड़ै नाम ले सै उसका, उल्टा डेग चका, लिकड़गी काले मुंह आली, छाती फूक री थी म्हारी। ठीक सै तो रोटी घाल दे। घालूं सूं रोटी, डट जा, दो घूंट मार लेण दे मन्नै, आग धर ल्याई सूं चिलम में। सारा दिन यो ही काम राखिए और किमे ना करिए, आग धर दो इनकी बस। पेटण के काम ना करया कर तू, तेरी बहू की ढाल। ना ठा लिया ना गैस आला मन्नै, तन्नै बेरा लाग जाएगा बेटा। देख स्याणी, अपणा ब्याह तो हो गया, पर एक बात बताऊँ हूँ, इस घर में एक तो काम करिए और मेरे माँ बाबू की सेवा करिए तू। आप टेंशन ना ल्यो, माँ बाबू की सेवा तो मैं कर दूंगी, फिर काम तो मैंने इसा ही करे ओड़ा है घर ने, कदे मम्मी ने काम करवाया ही कोनी मेरे पे। तो कोई बात कोनी, मैं सीख लूंगी, आप टेंशन ना लियो किसी भी चीज़ की। हाँ, सीख लियो। अपना तो के है, घर का भी काम है और खेती का भी काम है, काम तो करना पड़ेगा। कोई दिक्कत कोनी, धीरे धीरे आ जाएगा। स्याणी, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। क्यों, मेरे माँ बाप है बूढ़े और उन पर काम कोनी बने, और जब काम तू नहीं करेगी तो और कौन करेगा? और फिर इस ब्याह का फायदा क्या होगा? ओहो, मैंने कह दी ना, आप बिल्कुल भी चिंता ना करो, इब यो घर मेरा सै, तो इस घर में भी के करना है और के नहीं, और किस तरह करना है और किस तरह नहीं, इब यो मेरा काम सै। आप ज्यादा ना सोचो। और छोड़ो ना इब, घर गृहस्थी की बात तो होंदी ही रहंगी। मैं न्यू कहूं थी, के गिफ्ट लेके आए हो मेरी खातर? गिफ्ट तेरा मंगा रखा है, और वो ऑनलाइन मंगाया था, परसों की डिलीवरी दिखावे इब, आ जाएगा। ठीक सै, तो परसों तो आ जाएगा ना, कदे न्यूए गोली देंदे हो। तू चिंता ना करे, गिफ्ट इसा है, देख के राजी हो जाएगी। अरे रात घणी होगी, एक काम कर, चलो सो जावां। ठीक है। हाँ बेटी, उठ ले इब तो, किमे चाह पानी बना दे। कई दिन हो गए इब तो आई ना बेटा तने। चाह पानी बना के तन्ने मैं प्याऊंगी के? तन्ने मेरे ती प्यानी चाहिए, तन्ने नू बेरा, मैं आराम करण लाग रही हूँ। आके आड़े लागी चा चा करण ने। मेरा दिमाग खराब ना करया कर, तेरे ती मैंने बहुत बार समझा रखी है कि मन्ने सुत्ती नहीं ठा देगी। ये तो बेटा मन्ने सुत्ती कड़े ठाई है, तू भीतर तै उठ कै आड़े लोटगी, किमे चाह पानी बनाने का तो फर्ज सै तेरा। तो फिर मेरी नींद पूरी कोनी हुई थी, मैं उरै आके लेट गई ठंडी हवा में। तो इब काम कौन करेगा? काम करेगी तू। अगर मन्ने काम ही करना होंदा तो मैं म्हारे घरां ए ना रह जांदी, ओड़े ना काम कर लेंदी। मन्ने कदे म्हारे घरां है ना पानी का गिलास भी कोन ठाया ओड़ा। और उरे तू के सोचा है, थारे गोबर के तासड़े मैं गेर के आऊंगी? मेरा दिमाग खराब ना करया कर। बेटा, चल जा उरे तै, चाह का कप ल्या दे बना के। ए, मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, मैं के करूंगी? मेरे तै के काम बने है बे? किम्मे कोनी तेरा हड्ड पाट रहा है। चाले हो गए बेबे, तू काम ना करेगी तो के पूजण ने थोड़ी ल्याए हां तने। मन्ने तो कोनी ल्याए थाम पूजण खातर, फिर पूजा है ना, मन्ने आच्छी तरियां करवाणी जरूर आवे है। मैं थारी दबेल कोनी बुढ़िया, कान खोल के सुन ले। मैं इस घर की बहू सूं, नौकरानी कोनी। और जो तन्ने चाह पीनी है तो तेरे हाथां में जान कोनी, बना ले, टूट रहे सै ये। ये तो बेटी, मन्ने तो चाह का कप की कही थी, मेरा सर में दर्द हो रहा है, मैं कर लूंगी और काम तो, माड़ी चाह प्या दे मन्ने। सारे काम तन्ने करने हैं, मेरे तै कोई उम्मीद ना रखे। ठीक सै बेबे। ठीक सै बेबे, चल जाएगी बे, आँखां आगे तै। कर ले आराम तू, मैं कर लूंगी। करूँगी। चाह का कप ल्या दे बना के। ले आऊं सूं। काची नींदां में ठा दी। राजवीर। हाँ माँ। हाँ भाई, या बहू तो करड़े काम करे है। तो के करां माँ? करे के था, वाए बहू ठीक थी, घर का काम भी कर लिया करदी, डांट भी खाया करदी, मार पीट भी लेंदे उसने, उल्टा जवाब ना दिया करदी। अर या तो चोटी में बुड़के भरण भाजे है। ए माँ, वा तो काढ दी, के इसने भी धक्के दे द्यां? बेटा, काढण की बात कोन्या कहंदी मैं, मैं तो न्यू कहूँ हूँ, तड़के मन्ने चाह की कही, मेरे सिर न होगी, बोले तेरे टूट कोन्या रहे। अर मैं इस घर की नौकरानी कोन्या, बहू सूं, अपना काम आप करो। माँ, उसने मैं भी कह के छक लिया, पर मानदी तो कोनी, इब के करां? अर चाह पीनी थी, अपनी बना के पी ले यार। अरे तू भी उस्से की ओड़ी बोलण लग गया इब। उस्से की ओड़ी के बोलां माँ, इब के कर सकां, आपां तो फंस गए जमा। फंस कोनी गए बेटा, यो तो अपना फांसी का गला मां घल गया। इब न्यू लगा ले तू, 10 दिन होए ही सै आई ने, इबे नाचना चाह रही आ। इब तो पूरी उम्र पड़ी है बेटा, क्यूकर पार पड़ेगी इसकी? ये तो पड़ रही है माँ पार। के करां इसका? या तो उल्टे जवाब दे है सारे, एक बोल कोनी पड़न देंदी। ठीक सै, तू कर ले काम, मैं कहूँगा उसने, मानेगी तो। समझा ले बेटा, समझदी हो तो। अच्छे काम कोन्या ये, लोग सुनेंगे तो के कहेंगे, और आपां ने भी कहेंगे अक और लियाओ दूसरी बहू। खोट तो अपना है माँ, आपां ने पहले देखना था। अरे जिसी थी वा ठीक थी, काली पीली धोली अपने पड़ी तो थी। या लियाए रूप की सुथरी, क्या ही करम की भी कोन्या या। मन्ने इसे ध्याड़े भुगतने थे, तो मैं तो रांडा ही राख लेंदी तने। ठीक सै, मैं कहूँ उसते, देखूँ ले। घणा ना बोलिए, कदे सुणावे तन्ने भी सत्तर ए, शर्म ना है इसके। सुना है? और ना देख ले। हाँ। वा माँ सवेरे चाह मांगे थी, और तने इतनी सुनाई उसती। बेरा था मने, माँ का ना सिखाया ओड़ा भर के आवेगा मेरे धोरे जरूर तै भी जरूर। कितने काम करूँ माँ के बताए ओड़े, कदे न्यू कहोगी यो कर ले बेटी, कदे न्यू कहोगी वो कर ले बेटी। तन्ने बेरा बाड़ी है ना, इतने काम मेरे पै कोनी होवे, अर फिर भी करूँ सूं मैं। इस घर का जमा उठ मटीला ठा राख्या है, सारी रसोई की सफाई इब करी है मन्ने, अर फिर तू लाणा लेके आ गया। अरे काम कोनी करदी। तेरे पै चा बना के दी कोनी गई, अर तन्ने सारे घर की सफाई कर दी, चाले ना पाड़े। थारा आँख सै अक बटन है, थमने दिखदा कोनी, थारे सारा घर का अड़ंगा काढ दिया। अर इबे तो और भी घणा ही काढना है। ठीक सै, मन्ने दिखे कितना अड़ंगा काढ दिया वो तो। थमने ना मेरी बात का कदे यकीन तो होना कोनी, माँ के चमचे। चल छोड़ नी, मैं न्यू कहूँ थी आपने, मेरे गेल ओड़े बैंक में चालना था आपने, साइन करने, वे ब्याह आले रुपये आने हैं मेरे अकाउंट में। मन्ने टेम कोनी इतना, तू एक काम करिए, वो फार्म ले आइए आड़े, अर हम साइन मार देंगे। चल ठीक सै तो, न्यू कर लूंगी मैं तो। एक के आदमी के चाहिए होंगे मेरे? मैं पूछ के आऊंगी वो तो बैंक में जाके, माँ के चाहिए हैं कि नहीं। ठीक। बाकी आपके तो जरूर चाहिए हैं मन्ने। ठीक सै, वो फार्म ले आइए। ठीक सै तो। ले सुनो के। के हो गया? कर दो नी ये साइन। अरे मन्ने तावल है यार। तो फिर के बात होगी, एक साइन में के देर लागे है? कल मेरे गेल गए भी कोनी। ले। अरे साइन उरे भी कोनी करदे, कागज ल्या दिए तो। उनके तो हो गए साइन, माँ के और करवा लियो। माँ। हाँ। क्या की चिंता में बैठे हो? क्यां की मना बेबे, मैं तो न्यू बैठी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, लो उरे ना, आप साइन कर दो। क्यां के साइन करवाओ तू? माँ, ये म्हारा ब्याह होया था ना, तो वे फार्म फुर्म भरे थे, तो उनके रुपये आ रहे हैं ब्याह आले, कन्यादान के कोनी आया करे हैं, तो वे आपके साइन बिना ना निकले कोनी गे, तो जाता है। फिर मन्ने साइन तो ना करने आंदे बेबे, मैं तो गूठा ला सकूं। गूठा लगाओगे? लो फिर माँ, के बात होगी, इससे गेला लगा दो आप गूठा। लो पूरा लगा दियो, पूरा टेक दो। कित लगाना है? पूरे टेक दो बस। ले बेबे। बस ठीक सै माँ। और रुपये आ जाएंगे मेरे। या और लगा फिर स्याही सी। बस, हो गया काम? हाँ माँ, काम तो हो ही गया। ठीक सै बेटी। मौसी, इब यो घर खाली कर दो, मन्ने किराया पे दे राख्या है। किराए पे दे राख्या है? के बात भाई, घर मेरा सै, तेरा के हक सै किराए पे चढ़ाण का? घर तेरा सै? घर तो माँ यो मेरा सै। अर इब इस घर में मैं चाहूंगी ना, न्यूए होगा। अर मेरा भाई ठीक कहण लाग रहा है, तू उड़े आले कोठड़ा में रह लिया कर। अरे तो घर थारा कुकर होया? के बात भूल गया? ये मेरा समझ में याद दुआऊं? बाण भाई, के बतळाण लाग रहे हो थमे? इसने कागजां पे साइन करवाए थे के थारे पे? वो तो उस आले पे करवाए थे, बैंक में खाता खुलवाओ थी। ना, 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 खाता खुता ही कोनी थे। थमने घर इसका नाम कर दिया। या घर नहीं, जमीन भी। या तो न्यू कहो थी माँ, मन्ने पीसे मिलने मेरे ब्याह के, अर तू गूठा लगा दे। तो माँ, ब्याह के गीत के सारे सच्चे होया करें? पहले पढ़ तो लेण दे उस कागज ने कि उसमें के लिख राख्या है। अरे, तन्ने भी ना पढ़े के वो कागज? माँ, मैं तो तावल में था, अर तावल तावल में कर दिया। मन्ने के बेरा ये इतना बड़ा धोखा करेंगे अपने गेले। ठीक सै, हो रहा धोखा, ज्यादा चरचर तो करे ना। अर जोण सा मेरे भाई ने काम कही है ना, उस काम पे ध्यान दो। हाँ। बैग बुग लेके दूं के, अक न्यू ही चले जाओगे? अरे बेटा, अपनी बाण बेटी ने कोई इसी भुंडी शिक्षा भी दिया करे है, हैं? इसमें शिक्षा वाली बात कौन सी आई? थमने किसे का उजाड़या, वो कोनी देख्या? अरे हमने किसका उजाड़ दिया? कोनी याद? चल याद आ जाएगा, बाहर ना जाओ, अपना आप ध्यान में आ जाएगी, के करया था के नहीं। तू क्यों इन्हें लेक्चर देण लाग रहा है? जमा ढीठ सै या, नू कोनी उठे, धक्के मार के काढणी पड़ेगी इस घर तै। और थारी जानकारी खातर एक बात और बताऊं हूँ, थमने भी किसी का दिल दुखाया था? दिव्या, के बात, वा किसी की बेटी कोनी थी जो थमने धक्के मार के घर तै काढ दी? तो बेटा, हमने तो उसते इसी किमे बात कोनी कही। ए, रहण दे मौसी, तू जाणू हूँ मैं तने, ठीक? तू जितनी धरती पे है ना, उतनी धरती के नीचे है। रिश्तेदार, वा तो आप घर छोड़ के गई थी। घर छोड़ के गई थी? इब नू करो तो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़ी मौसी। बेटा। हाँ, चल, रास्ता नाप। अरे वो तेरा मौसा आवेगा, वो कड़े जागा? देख। कड़े टोंदा हांडेगा हमने? मैं कोनी चाहंदा अक मैं धक्के मारूं। क्यों? रिश्ते में तो मेरी न मौसी लागे है। चले जाओ उड़े तै। माँ, चल, अच्छे काम ना करे बेटी तन्ने यो धोखाधड़ी करके ना। आगे नै हो लो। अच्छे काम करे थे। आगे नै हो ले। थामने उस गेले बड़ा अच्छा करया था, या है ना बुढ़िया, थामने थारे कर्मां की सजा मिलण लाग रही है, भुगतो इब इसने।